श्री सुखमनी साहिब अष्टपदी नाई पौड़ी 8। पार ब्रह्म के सगले ठाव जित जित घर राखे तैसा तिन नाव आपे करन करावन जो प्रभ भावे सोई फुन हो पसर्यो आप होए अनंत तरंग लखे न जाए पार ब्रह्म के रंग जैसी मत देई तैसा परगास पार ब्रह्म करता अबनास सदा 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 दयाल सिमर सिमर नानक भय निहाल सदा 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 दयाल सिमर सिमर नानक भय निहाल। ही सब आहिन एक पार ब्रह्म जा मकान नाला जुदा जुदा रखे जय जय आस्थान सब शुभ कर्म प्रभु पाण करे कराइण जी समृद्धि शक्ति बि पाण खणे ऐं नेठि थींदो बीहंदो गुस्सो जो खेसि वणे जीअं सागर में लहरूं बेशुमार तीअं प्रभु आहे पाण पसारियो मंझि संसार पार ब्रह्म जे माया जे अंत जो न कोई ॼाणण हार जहिड़ी मत ॾे तहिड़ी सूझी पवे पार ब्रह्म आहे हिन सभु माया जो करतार कीन कॾहिं को नास ते अहिड़ो प्रभु सदैव दयालु चवां उन एक खे सिमरे सिमरे निहाल थिया। मन प्रबोध 31 खां 34 ताईं। मोह माया जो अटक्यो आहे सो मूर्ख अंधो बेकाम नूरी गोबिंद गाए मना जीवन में जप राम नाम जन्म जन्म भिट क्यों आए उतरी नाये तृष्णा प्यास नूरी गोबिंद गाए मना भगवान बिना न काई आस तज काया माया का तुमोह तन में मन में जप नाम नूरी गोबिंद गाए मना त पूरन तुझा काम राम नाम जो सिमरे सिमरे सोई साचे मान नूरी गोबिंद गाए मना सिमरे पाए पद निर्वाण नूरी गोबिंद गाए मना सिमरे पाए पद निर्वाण। धरी दिल जी खोले तो भरे भरे निवारी धरी दिल जी खोले तो भरे भरे निवारी विसर विहामा तो भरे भरे संहारी विसर विहामा तो भरे भरे संहारी
किया तो पुकारे पुकारे निहारे तुरु हरू रुहारे पुकारे निहारे तुरु हरू रुहारे भरी दिल जी खोले तो भरे वर निहारे
मन बीका बाज परे मन बीको तरस पवे मन बीका बाज पवे मन बीको तरस पवे तुझे दर्द रायन देखिया तुझे दर्द रायन देखिया व्यासाल गुजरी अना पे बहारा व्यासाल गुजरी अना पे बहारा मन बीता बाज पवे मन बीको तरस पवे मन बीता बाज पवे मन बीको तरस पवे करे महरोते अच्छी तो निहार सुतल रूह होई जो अच्छी तो बगल मुझे जीवन अच्छी तो बना बगल मुझे जीवन अच्छी तो बना जो भी जरूर जादू लगा जो भी जरूर जादू लगा मन बीका बाज पवे मन बीको तरस पवे अजियो तकुन में पहली जोत न्यारी पहली जोत न्यारी पहली जोत न्यारी अजियो तकुन में पहली जोत न्यारी कया तो तकुर्बान जिंदू जान सारी मन बीका बाज पवे मन बीको तरस पवे मन बीका बाज पवे मन बीको तरस पवे जीवन जियंदर पहली भेज धारा परुण्या पानी सगल पसारा
पवे मनविका बाज पवे मनवी को तरस पवे मनवी को तरस पवे। तुझे दर्द दादर बिखार मारा तुझे दर्द दादर बिखार मारा कमल चरण तेजा किया पाया कमल चरण तेजा किया पाया
बेटी तो की पुकारा वीकें जी दर निहारा ही बार भरी की लारा वीकें जी दर निहारा ही बार भरी की लारा छोरी नाच दे जा छोरी नाच दे जा अकल राधियाना बेटी तो की पुकारा अकल राधियाना बेटी तो की पुकारा करे माफ की सूद हारी जो करे माफ की सूद हारी जो तो कल जो तुर हो मुन जो
संजोली अंदर अथम ही हवाई संजोली अंदर अथम ही हवाई दोस्त जिदेस मां खबर कान आई दोस्त जिदेस मां खबर कान आई संजोली अंदर अथम ही हवाई संजोली अंदर परदेस पे रुलाती बिगाड़ी मुंझल मन में डाली सजड़े तिनयारी परदेस पे रुलाती बिगाड़ी मुंझल मन में डाली सजड़े तिनयारी न कांगल कोई सुबह जोत आयो न कांगल कोई सुबह जोत आयो सजोड़ी है उम्मीद ने मियो आ जायो सजोड़ी है उम्मीद ने मियो आ जायो संजोली अंदर अथम ही हवाई संजोली अंदर अथम ही हवाई संजोली अंदर लगे जोर साजे हवाओं ने हारा अच्छे तीर ठोही वरे वर पुकारा लगे जोर साजे हवाओं ने हारा अच्छे तीर ठोही वरे वर पुकारा दरते बुढ़ा कीजिए आओ कोई घोड़े को दरते बुढ़ा कीजिए आओ कोई घोड़े को बड़ी दिल जे अंदर उठे थोत ओले को बड़ी दिल जे अंदर उठे थोत ओले को संजोली अंदर अथम ही हवाई संजोली अंदर अर्जरात साजन बिना के सुहाना गमगीन दर्दन में पे घुमा अर्जरात साजन बिना के सुहाना गमगीन दर्दन में पे घुमा आई मोट नूरी मुये खींचिया आई मोट नूरी आई मोट
श्रीमद् भगवत गीता अध्याय 12 श्लोक 13। श्रीमद् भगवत गीता अध्याय 12 श्लोक 13। वेर भाव खां जो रहे सो परे, आई सबने जो मित्र, अभिमान ममता बिना खिम्यावान, दयालु रहे जो सदा संतोषी, आई सुख में आई दुख में आहे जो समान, यतन में रतन जो रहे तो पके निश्चवारो, मन बुद्धि मुँह में जो अर्पण करे, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। जिजे की न कहीं खान कहीं खेज जा रे, चिंता खुशी का न्यारो, हसद नाहि जाएंगे न कि क्रोध को, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। इच्छा रहित जो पवित्र चतुर जो, चिंता बिना जो करे तो सुधारो, फल की इच्छा सब पिछी जो करे, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। बिना हर्ष आई द्वेष, त्यागे तो जो भलो आई बुरो, चिंता रहित जो न उमेदू अरे, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। शत्रु मित्र ईमान अपमान, छद गर्मी आई सुख दुख सबिन में, समाभाव रखे तो रहे राजी सबते, निंदा स्तुति में सागी रीत हले तो, धन नजर मिलकत बिना, शांति को अस्थिर चित्त वारो, सब्र में रहे जो, सोई भक्त में जो प्यारो, सब्र में रहे जो, सोई भक्त में जो प्यारो। अमृत रूपी ज्ञान अमल में जो आने, सची अश्रद्धावारो, वछे शरण में जी, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। अमृत रूपी ज्ञान अमल में जो आने, सची अश्रद्धावारो, वछे शरण में जी, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। ओम तत्सत। ये श्रीमद् भगवत गीता उपनिषद ब्रह्म विद्या योग शास्त्र जो, श्री कृष्ण संवाद जो भक्ति योग वारो, 12 अध्याय पूरो जो। दीन दयालु सद कृपालु, मोरे सतगुर दादल शाह, मां मंगतो तू शाह वाली, दे मुखे मेर निगाह, मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे, कीन घुरामा ब्यो कुछ प्रीतम, न की दुनिया न की दी, कंद कपाया तो खे पाया, तुझे चरण
मिथ्या कुछ की मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे। अंदर में जे ऊंदे उनी अची बाज गियरो बार। मिठड़ो मुखड़ो कमल जड़ो पाया दीदार मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे। मन इंद्र ने खा पारे उकारे सुरत शब्द मिला। माया पर्दा लाए लाए ज्योत स्वरूप बता मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे। तुझे नूर नूरानिय में है नूरी अंजलि करे निवास। जन्म जन्म में दरजी दासी नबी का आए प्यास मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे। दीन दयालु सद कृपालु मोरे सतगुर दादल शाह। मां मंगतो तू शाह वाली दे मुखे मेहर निगाह मोरे सतगुर दादल शाह। ओम जय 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 जगदीश हरे। ओम जय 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 जगदीश हरे। ओम जय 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 जगदीश हरे। संतन चरणन जी दे मोधूर। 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 दिय कंचन काया सब कुछ को। दिय कंचन काया सब कुछ को। संतन चरणन जी दे मोधूर। दिय कंचन काया सब कुछ को। संतन चरणन जी दे मोधूर। दिय कंचन काया सब कुछ को। संतन चरणन जी दे मोधूर। संतन चरणन जी दे मोधूर। दिय कंचन काया सब कुछ को। दिय कंचन काया सब कुछ को। संतन दर पे आओ तसवाई। भर भर पिया तिन जी प्यारी। संतन दर पे आओ तसवाई। भर भर पिया तिन जी प्यारी। संतन खद मन सुबह शाम। संतन खद मन सुबह शाम।
तन मन सुबह शाम संतन तन मन सुबह शाम शाल बुधाम पिरने चुपगाम शाल बुधाम पिरने चुपगाम संतन चरणन चिड़े मोदूर पिय कंचन काया सब कुछ पूर संतन चरणन चिड़े मोदूर पिय कंचन काया सब कुछ पूर संतन चरणन जी दे मोधूर संतन चरणन जी दे मोधूर पिय कंचन खाया सब कुछ पूर पिय कंचन खाया सब कुछ पूर दिन दर बिहार आओ भिखारी वठा संतन छिया मेर निहारी दिन दर बिहार आओ भिखारी वठा संतन छिया मेर निहारी संतन दर छिया बोली बानी संतन दर्जी माँ बोली बानी संतन दर्जी माँ बोली बानी संतन दर्जी माँ बोली बानी रोज पुकारे पीर मोरी माई रोज पुकारे पीर मोरी माई संतन चरणन चिड़े मोदूर पिय कंचन काया सब कुछ पूर संतन चरणन चिड़े मोदूर पिय कंचन काया सब कुछ पूर संतन चरणन जी दे मोधूर संतन चरणन जी दे मोधूर पिय कंचन काया सब कुछ पूर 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 हरे कृष्णा दादा श्याम हरे कृष्णा राम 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 दादा श्याम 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 हरे कृष्णा राम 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 दादा श्याम
मुंहिंजो भेनरूं, गुरुदेव जे कमल क़दमनि सिर झुकायां थो तव्हां सभिनि प्यारनि वास्ते, सॼे विश्व वास्ते आसीस पिना थो तव्हां सभिनि जे, तव्हां मां हिकु हिकु जे चरणनि में सिर झुकायां, हिन तव्हांजे दास वास्ते दुआ पिना। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, कल्ह असां थोरो कुझु सम्झण जी कोशिशि कई त कीअं हीअ दुनिया, this is the world of uncertainty. We cannot be sure that we will see tomorrow's sun. हीअं थियो आहे, केतिरा माण्हू राति जो मानी खाई वञी सुम्हनि बिल्कुलु ठीकु सिहत में, पर ॿिए ॾींहुं सुबुह जो उथनि कीन। गुरुदेव साधू वासवाणी असांखे चवंदो हो त हीअ दुनिया अथव हिकु वोल्केनो, हिकु ॿरंदड़ जबल, कॾहिं कंहिं ते थो फाचे, कॾहिं कंहिं ते थो फाचे। This entire world is a volcano. It keeps on bursting. कॾहिं कंहिं ते थो फाटे, कॾहिं कंहिं ते थो फाटे। हिकु ॾींहुं हिते फाटंदो, हिकु ॾींहुं तव्हां मां हिकु हिकु ते फाटंदो। हिन करे हमेशह होशियारु रहो, हमेशह तयारु रहो। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, काल हुनजो ॿियो नालो आहे ओचितो। केतिरा भेरा ओचितो ओचितो करके असांखे फॉलो करे पियो, पर केॾी महिल तो असांखे ओचितो करके हुनजी असांखे ख़बर कीन। हिन करे असांखे हमेशह होशियारु रहणु घुरिजे, हमेशह तयारु रहणु घुरिजे। मैज़रिन फ्रेंच एम्परर जो एडवाइज़र हो, राजाऊं तिन खे एडवाइज़र्स थींदा आहिनि। पोइ केतिरियूं ॻाल्हियूं जे उन फ़ोन ते चई सघनि, न ख़तनि में लिखी सघनि, उहे रूबरू एडवाइज़र्स खे एडवाइज़र्स जे थ्रू ॿियनि राजाउनि खे मोकिलींदा आहिनि नियापा। ही फ्रेंच किंग जो एम्परर जो एडवाइज़र हो, जुदा जुदा मुल्कनि में वेंदो हो। फ्रांस जे बादशाह जा नियापा खणी पोइ पंहिंजो कमु पूरो करे एंटीक्स जा शॉप्स, एंटीक्स जंहिंजे झूनियूं ॻाल्हियूं, झूनियूं शयूं जिन खे ॾाढी वैल्यू थींदी आहे, वेंदो हो एंटीक्स जे शॉप्स ते वञी उहे एंटीक्स वठंदो हो। खेसि एंटीक्स लाइ ॾाढो प्यारु हूंदो हो। महिलात में रहंदो हो हिकु वॾो शाही हॉल एंटीक्स लाइ रखी छॾियो हुई। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, हिकु ॾींहुं बीमार पवे थो, डॉक्टर जवाबु ॾेई वञनि था, चवनि था अॼु न सुभाणे। हिन खे चई छॾियऊं त तूं पंहिंजे बिस्तरे तां न उथिजांइ, कंहिं वक़्तु बि जे तूं उथंदे किरी पवंदे, पोइ तुंहिंजे लाइ मुश्किल ॾाढी थींदी। पर मैज़रिन पाण खे चवे थो त सॼी उमिरि मूं ॾिनी एंटीक्स हथु करण में, जेकर पछाड़ीअ जो सदन दर्शन करे पोइ मां पंहिंजो शरीर त्याग करियां।
उथे तो हथ में लठ खणे तो लठ खणी आहिस्ते आहिस्ते कदम ब कदम करे इन हॉल में वञे थो हिकु हिकु एंटीक चङीअ तरह ॾिसे थो मोटी अचे थो बिस्तरे ते अची सुम्हे थो संदसि अखियुनि में ॻोड़ा आहे चवे थो पोइ हीअ सभु शयूं जिन कठे करण में मूं पंहिंजी सॼी उमिरि विञाई इहे सभु शयूं मां ईअं ई छॾे वेंदुसि खेसि दुख थिए थो मुंहिंजा प्यारा भाउरो मुंहिंजूं भेनरूं केतिरियूं शयूं जे असांखे ॾाढियूं पसंदि हूंदियूं आहिनि सभु कुझु असांखे छॾिणो पवे जॾहिं काल जो सॾु थिए थो जॾहिं असांजो अंतकाल अचे थो सभु कुझु असांखे छॾिणो पवे का बि शइ असीं पाण सां खणी नथा सघूं फ़क़ति असीं पंहिंजो पुण्य कर्म फ़क़ति उहा कृपा गुरूअ जी यादि कई अथऊं उहा खणी सघूं था ॿियो सभु कुझु हिते छॾे वई मुंहिंजा प्यारा भाउरो मुंहिंजूं भेनरूं ॾिसो कहिड़ी दुनिया में असीं रहूं था शादी थी 2 ॼणनि जी अॼु केतिरा माण्हू मिलिया खेनि वाधायूं ॾियण ऐं हिननि ॿिन्ही चयो त असीं हाणे हनीमून ते वञूं था 3 ॾींहंनि में हवाई जहाज कोन हूंदा हुआ ट्रेनुनि में माण्हू मुसाफ़िरी कंदा हुआ स्टेशन ते अची पहुता आहिनि अशाम माण्हुनि जा खेनि कंग्रेचुलेशन्स पिया ॾियनि गार्ड सीटी हणे थो ट्रेन हलणु शुरू करे थी हिन हलंदड़ ट्रेन में कुंवार चढ़े थी पंहिंजे फर्स्ट क्लास गाॾे में पर संदसि पेरु थिरकी वञे थो धूं हेठि वञी किरे थी ऐं अहिड़ीअ तरह किरे थी जो ट्रेन जो व्हील संदसि मथे तां लंघे वञे थो संदसि मग़ज़ु पिसी पवे ऐं हेतिरा माण्हू जे कठा थिया हिननि खे वाधायूं ॾियण से हींअर अदापुशी कनि था अहिड़ी दुनिया में असीं रहूं था जंहिं दुनिया में जंहिंखे ॿिनो सर्टिनिटी हिकु ई ॻाल्हि जी असांखे पक आहे त हिकु हिकु ॾींहुं जो असांजो गुज़रे थो इट ड्रॉज अस नियरर टू द लास्ट डे ऑफ अवर लाइफ ऑन अर्थ पोइ असांखे उन मुसाफ़िरीअ ते हलणो पवे थो इट इज़ एन इनएविटेबल जर्नी इट कैनॉट बी अवॉइडेड नो बॉडी कैन अवॉइड इट यू कैनॉट एक्सटेंड दिस जर्नी इवन बाय 1 सेकेंड हिकु सेकेंड वही मूंखे वधीक मिले मां प्रभु जो नाम जपे सघां न अहिड़ी दुनिया में असीं रहूं था मुंहिंजा प्यारा भाउरो मुंहिंजूं भेनरूं इन करे मूं तव्हांखे कल्ह वेनती कई वरी वरी पे वेनती कयां त को न नातो प्यारे प्रभुअ सां जोड़ियो ही ॿिया सभु नाता गुम थी वञनि था न पिता न माता न भ्राता न दोस्त न यार न साहेड़ियूं केरु कोन उन वक़्तु असांखे साथ ॾेई सघे थो alone we came into this world alone we have to leave it अकेली मुसाफ़िरी हिन अकेली मुसाफ़िरीअ ते केरु असां सां हूंदो मुंहिंजा प्यारा भाउरो मुंहिंजूं भेनरूं केरु असां सां हूंदो
प्रभु हूंदो। इन करे प्रभुअ सां को न को नातो जोड़ियो ऐं रोज़ रोज़ थोरी कुझु तयारी कंदा वञो। जीअं ॿिया कम करियो पिया तीअं तयारी कंदा रहो। भले कंहिं वक़्तु असांजो अंतकाल अचे, वी आर रेडी with a smile on our faces we shall greet what we call death. Actually there is no death. मौत सचमुच अथव की न? मौत आहे हिकु इल्यूशन। मौत आहे जीअं सनसेट। The sun sets here to rise elsewhere. The sun does not set. It is always there. मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजो भेनरूं, कहिड़ी तयारी असीं करियूं? ॾुखियूं ॻाल्हियूं प्रभुअ सां खां नथो घुरे, असां सभिनियूं ॻाल्हियूं घुरे थो। प्राणायाम या योगासन, ॾुखियूं ॻाल्हियूं प्रभु नथो चवे त तव्हां उहे करियो, पर जे तव्हां उहे कयो था त सुठो ई आहे, तव्हांजो फ़ाइदो ई हिन में आहे। आसननि मां, प्राणायाम मां सिहत तव्हांजी बहितर थिए थी, छो न करियो? पर सची तयारी उहा न विसारियो। मां ॿई हथ अदब जा ॿधी तव्हां मां हिकु हिकु खे चवंदुसि त तयारी करियो, तयारी करियो, तयारी करियो for that inevitable journey which awaits every one of us. No one is exempt. Trilinga Swami केॾी उमिरि ताईं संदसि जीवन 300 वर्ष तिन खां वधीक वॾो। जॾहिं पंहिंजो सड़ी रहियो चोलो छॾे थो, पर तब ॾींहुं आयो संदसि जीवन में चोलो छॾिणो पियो। हिकु हिकु जंहिं चोलो पातो आहे, जीअं तव्हां पिया चयो मिटीअ जो चोलो, मिटीअ जो चोलो तव्हां पातो आहे, इहो लाहिणो ज़रूरु आहे। हिकु हिकु जे जीवन में उहो ॾींहुं अचे थो। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, ऐं पहिरीं पहिरीं तयारी जंहिंजो थोरो कुझु शुकुर मोकल तव्हां सां कयो। पहिरीं पहिरीं तयारी जेकी थिए सो क़बूल करियो। बी पॉजिटिव। जेकी भी थे, बनी बनाई बन रही और कुछ बनरी ना है। तुलसी ऐसा जानकर मगन रहो मन मां। मुझे प्यारा बाउलो, मुझू भेनरूं, पहिरीं पहिरीं तयारी जेकी थे सब कबूल करियो। हिकु ॾींहुं मूंखे यादगिरी आहे, साल थी विया हिन ॻाल्हि खे। गुरुदेव साधू वासवानी चयो त तव्हां कथा थियो, मां तव्हांखे हिकु अखरी मंत्र ॾियां। अ मंत्र ऑफ वन वर्ड, अ सिंगल वर्ड। पोइ असीं सभु कथा कयासीं। असांखे कहिड़ो वर्ड ॾिनऊं, चऊं जेकी थिए तव्हांजे चपनि ते हुजे ही हिकु अखर। कहिड़ो अखर? क़बूल। क़बूल। असांखे क़बूल आहे। प्रभु जेकी तो वटां अचे थो उहो असां लाइ प्रसाद आहे, असांखे क़बूल आहे। पहिरीं पहिरीं तयारी इहा आहे। असीं जेकी बि थिए थो उहो असीं क़बूल कयूं। God is all love. God is all wisdom. He is too loving to punish. He is too wise to make a mistake.
Therefore, everything that happens, there is a meaning of mercy to it. कोण को प्रभु जो राज आहे, केतिरा भेरा असांखे ख़बर पवे थी, केतिरा भेरा असांखे ख़बर नथी पवे। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, मां तव्हांखे पंहिंजो एक्सपीरियंस ॿुधायां। कराची में रहंदा हुआसीं, गाॾी खाता में, पर स्कूल असांजो थोरो परे हूंदो, सेंट पैट्रिक्स हाई स्कूल। It was regarded as the best school in Karachi. पोइ रोज़ स्कूल में वञिणो पवंदो हो। पोइ कराची में ट्राम हूंदी हुई, ट्राम में चढ़ी वेंदा हुआसीं। मुंहिंजे दिलि जे अंदरि तॾहिं वीचार ईंदो हो त रोज़ ट्राम में मां टिकेट भरे वियां थो, छो न मां ट्राम ड्राइवर थी वञा। ट्राम ड्राइवर त मुफ़्त में रुगो ड्राइव पियो करे, पियो अचे वञे, हमेशह ट्राम में आहे, ट्राम में पियो घुमे, मां मुंहिंजे करे ट्राम में पियो घुमां। And I actually prayed to God. As a little child, I prayed to God. I said, God, make me a tram driver. Make me a tram driver. मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, हींअर मां प्रभु जा शुकराना मञंदो आहियां, मुंहिंजी प्रार्थना न ॿुधाई, न त मां ट्रामूं पियो हलायां हा। त इन करे मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, पहिरीं ॻाल्हि आहे क़बूल करियो। मूंखे दुख थियो, मुंहिंजी प्रार्थना प्रभुअ न ॿुधी, पर हींअर मां प्रभु जो शुक्रगुज़ार थींदो आहियां। प्रभु शुक्र तो मूंखे ट्रामुनि खां त परे रखियो आहे। त पहिरीं तयारी वई आहे, चेकी बि थिए। इन इट्स अल्टीमेट डिटेल, नंढे में नंढी ॻाल्हि, वॾे में वॾी ॻाल्हि, जेका बि थिए क़बूल कजो, चओ क़बूल, असांखे क़बूल आहे। प्रभु तूं ॼाणू आहीं, यू प्रभु मूंखे कोठियो अथनि त्रकाल दृष्टि, जंहिंजी दृष्टि त्रकाल आहे। He knows the past, he knows the present, he is aware of the future. हुनखे सभु ख़बर आहे। त पहिरीं ॻाल्हि असांजे चपनि ते हमेशह हुजे इहो हिकु अखर क़बूल। मां जेकर चाहियां जिनखे क़बूल आहे, हींअर जेकर पुकारियो, चओ क़बूल, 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 असांखे सभु क़बूल आहे प्रभु, छो त तूं असांजो पिता आहीं, तूं असांजी माता आहीं, तोखे सभु ख़बर आहे। तूं जेको बि आज़मूंदो असांखे मोकिलींदे, असांजे भले वास्ते हूंदो। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, सभु कुझु असीं क़बूल कयूं। पहिरीं असांजी तयारी इहा आहे, क़बूल कयूं। मूंखे कॾहिं कोठियाऊं सूरदासन जे स्कूल में, हिकु शहर में देयर आर स्कूल्स फॉर द ब्लाइंड। मूंखे स्कूल फॉर द ब्लाइंड में कोठियाऊं ऐं मूंखे चयूं त असांजे स्कूल में 120 ब्लाइंड माण्हू आहिनि, उन्हनि खे जेकर तूं एड्रेस करीं। They got together in a hall. It was not as big a hall as this is. This is one of the biggest halls that I have seen. हिकु हॉल में इकठो कयूं उन्हनि खे ऐं मूंखे चयूं त तूं उन्हनि खे एड्रेस कर। तॾहिं मूं सूरदासन खे चयो त तव्हीं सम्झो था त तव्हांखे जेकर नेत्र हुजनि, तव्हांखे जेकर अखियूं हुजनि, तव्हांखे जेकर दृष्टि हुजे, तव्हीं हिक ॿिए खे ॾिसी सघो, तव्हीं कुदरत जा नज़ारा ॾिसी सघो,
तव्हां केतिरो ॻाल्हियूं थियनि थियूं तव्हांजे चौगल तव्हां जेकर ॾिसी सघो ईअं आहे न त तव्हीं चाहियो था त तव्हांजो अखियूं खुलियल हुजनि जेके बि चाहिनि था त संदन अखियूं खुलियल हुजनि उहे हथ मथे कनि 119 ॼणा 120 ॼणा हॉल में वेठा 119 ॼणा पंहिंजो हथ मथे खणनि था त असीं जेका चाहियूं असांखे नेत्र हुजनि असीं चाहियूं असांखे अखियूं हुजनि मूं ॾिठो त हिकु ॼणे हथ की न मथे कयो मूं सम्झो मथां ई ॿोड़ो हुजे हिन न ॿुधो हुजे मूं जेकी खेनि महिनती कई न ॿुधी हुजे त मां वटसि वियुसि मूं वञी खेसि चयो त तव्हां ॿुधो मूं जेकी चयो सूरदास चयो त हा मूं ॿुधो तव्हां चयो त तव्हां ईअं कीअं नथा चाहियो त तव्हांखे दृष्टि हुजे तव्हांजो अखियूं खुलियल हुजनि पोइ मूं चयोमांसि त पोइ तो हथ मथे छो न खयां चई मां केरु जो हथ मथे खणा प्रभु जी इच्छा आहे त मूंखे अखियूं न हुजनि ऐं मां प्रभु जी इच्छा जे ख़िलाफ़ हथ वेही खणा जेकी प्रभु मुंहिंजे लाइ सुठो सम्झो सो मूंखे कयो हूंदो मूंखे अजब लॻो हिन सूरदास जो सो जवाबु ॿुधी मां पहिरें पियुसि हिन सूरदास खे मूं चयोमांसि त तूं सूरदास की न आहीं पर असीं सूरदास आहियूं जो अञा असां परो रखी न पाती आहे त जेकी प्रभु असां वास्ते विल करे थो दैट इज़ द वेरी बेस्ट फॉर अस तुम ही जानत सब कुछ प्रीतम तेरी इच्छा पूर्ण हो सुख में दुख में मेरे प्रियतम तेरी इच्छा पूर्ण हो Thou knowest everything better. Let this be the motto of our life. Thou knowest everything better. Let thy will always be done. In joy and sorrow, my beloved, let thy will always be done. पहिरीं पहिरीं तयारी आहे इहा जेकी बि थिए थो असीं क़बूल करियूं with a smile on our lips. Om Brahma Kripa Hi Kevalam, Krishna Kripa Hi Kevalam, Guru Kripa Hi Kevalam. Om Shanti Shanti Shanti. प्रभु तेरी ही कृपा से सब काम हो रहा है करते हो तुम प्रभु जी मेरा नाम हो रहा है दादा तेरी ही कृपा से सब काम हो रहा है तकलीफ और तंगी में नूरी एक तू ही मददगार उठाए हैं अंजलि के जन्मों के सारे भार करता नहीं मैं कुछ भी सब काम हो रहा है करते हो तुम ओ दादा मेरा नाम हो रहा है दादा तेरी ही कृपा से सब काम हो